संगवारी हो, एकर हमन जावत हन अपन खेत। अउ देखो, धान मन कतना बड़े-बड़े हो गे हे अउ मस्त हरियर-हरियर दिखत हे, एकदम हरा-भरा। अउ मेड़ मन में तको मस्त राहेर बोआए हे। तो संगवारी हो, आप मन देख सकथो कतना मस्त दिखत हे। और यहाँ पास देखो, छोटे से तालाब बना हे, पानी के कमी वगैरह हो जाथे तेकर बर। और एती पूरा राहेर बोआए हे और मोर पापा ओदे अगुआ गे हे। जय जोहार संगवारी हो, हाजिर हों मैं हा एक नया व्लॉग वीडियो के साथ। अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल गरिमा सीजी व्लॉग मा। आशा करथों कि आप सब झन बढ़िया बढ़िया हो संगवारी हो, अउ महूँ बने हों गा, तभे त आहूँ का वीडियो बनात हों। खेत आए हों आज मैं हा, तो अउ किसान के बेटी हरों संगवारी हो, तो खेत खार तो आना हे, जाहिर सी बात हे, खेत खार बिगन तो हमर कामे नइ होय। त आज आहन हमन दवाई छीते बर। देखो, ये दे मोर पापा डालत हे दवाई पानी में मिलात हे, तहने छीतबो। तहन मशीन रखा हे दे, दवाई छीते के नवा मशीन ले हे हमन, बैटरी वाला। का का दवाई डालत हस गा? हैं? पापा, धीरे धीरे बोलथा, जोर से बोले कर। अच्छा परसू, तना छेद के का दवाई? बाइफेंथ्रिन, तना छेद के, कार्बेंडाजाइम, मेंटोजाइम, कल्टाप एसपी, सब तना छेद के लिए। ए खेत में छिताई अभी दवाई हे, जो दिखत हे आप मन ला, मस्त हरा भरा दिखत, बड़े बड़े होगे धान मन ह। संगवारी हो, एकर मशीन ला फिट करत हे पापा ह। हमन नया मशीन ले हन, बैटरी वाले दवाई छीते के, तो एकर भी दवाई घोरा गे हे दोनों ड्रम में, अउ मशीन ला फिट करत हे। संगवारी हो, ट्रायल देखत हे चालू करके, चलत नहीं बने कहिके। देखो, फिट हो गे मशीन हा। दे दवाई हे दोनों ड्रम में, मशीन और ओती पाइप हे। अब जही खेत में छीते बर दवाई। ये देखो। तो संगवारी हो, देखो चालू हो गे मशीन हा। आवाज आप मन ला सुनात होही मशीन के। और दे इतना कन कम हो गे हे, ये दोनों ड्रम के छीतना हे। और एती हे दे पूरा पाइप। और पापा वहां दे चल दे हे छीता छीता दवाई ला। ए मन में छिता भी गे हे। दिखत होही आप मन ला, देखो दवाई छिता हे तेहा। ती दवाई छीते बर मन ला दवाई वाई घोर डरे हे। अउ एती में पाइप ला पकड़ के खड़े हों, पाइप ला सरकाय लागथे ना। पापा ला दिखत हो आप मन ला, बहुत दूर तक चल दे दवाई छीता छीता। देखो, ये जूम करके दिखाओ तेकर ना, असली अतना दूर में ही पापा हा। ये वाला खेत में पूरा छीतना है और संगवारी हो, वाह दे दिखत हे, वाह दे। तेला का कथे आप मन कमेंट करके बताहू। वो अभी ओकर उपयोग होने वाला है, अभी कमच्छर तिहार आवत ना, तो ओला लेगथे, पूजा करथे तेम चढ़ाए बर। आप मन कमेंट करके बताहू ना कि ओला का कथे तेला। मैं तो बताबेच करहूँ, फिर आप मन भी कमेंट करके बताहू। ये धान मन में बीमारी हो संगवारी हो, थोड़ा तना छेद वगैरह अउ कुछ कुछ बीमारी, तो ओकरे सेती हमन दवाई छीते बर आहन आज। पापा अउ मैं आहन सुबह ले, अउ छीतत हे दवाई, पता नहीं के बजी जावत ले ते। संगवारी हो, एती खेत ले ना मसरही खार कथे हमर गांव के, त काबर कथे तेला आप मन ला दिखात हंव इहाँ। कुछ दिखिस आप मन ला? कुछ दिखिस संगवारी हो? भगा गे मन, मोर वीडियो में नी आन कथे। भगा गे। मछली रथे संगवारी हो एती खार में अब्बड़, तेकर कारण ना मसरही खार कथे। पहली तो ज्यादा राय कथे, अभी तो बहुत कम हो गे हे, लेकिन थोड़ा बहुत हाबे। आप मन देखे हो, भगा गे मन, मोर वीडियो में नी आन कथे मछली मन ह। तेकर कारण ए खार ला मसरही खार बोलथे। आप मन डहर का का खार बोलथे, तेल कमेंट करके बताओ ना। हमर डहर तो अब्बड़ एक से एक नाम हे, पीपर खार, मसरही खार, भर्री खार। आप मन कमेंट करके बताओ ना, आप मन डहर का का खार हे तेला। तो संगवारी हो, मैं घर आहूँ तेकर वीडियो नहीं बना पा रहे हूँ। हमन लगभग 1:30-2 बजे आहन घर खेत ले। अब अभी ये दे होम्या हे, होम्या, जय जोहार बोल दे बाबू, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगही तो लाइक शेयर कमेंट जरूर करहू। मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।